हाँ, तो इस्ता बरचका आयो बाबा और नम्है मुड़मा पद्दन ती बरचका धर्म अगुवास चितरंजन उराँव और इन्ना दला दिलिन ती धर्म दैगर बरचका एंग्है सोसे जियन ती आरिन हूँ जय धर्मे ननेन और चितरंजन ददस गही संगे नू नम्है एन्दर नाम? मंगू उराँव। मंगू उराँव ददसिन हूँ, काहे कि आस इन्ना चितरंजन ददस गे इन्ना उल्ला माख़ा एकसन बअदस असन हूँ धर्म नलख नना गे, समाज नलख नना गे इन्ना संगे संगे इन्ना चइल कादस। और एकसन मेख़दत असन हूँ चइल बरदस। और इन्ना ख़ेल ख़रख़ा हूँ मधे पद्दन हूँ इन्ना धर्म बाबा गर मल ख़क्खरर। से ले इन्ना ओन्द्रा ददा बआ की बाचकम तो नम्है कत्थन मेंजस, चितरंजन ददस गही कत्थन मेंजस और दव लेखा बरचस और नमा गे इन्ना भजन बिनती नू दव लेखा साथ चिच्चस ख़ेल गही माध्यम तुरु। और ई मधे पद्दा नू अमीन बबस गही एड़पा नू इन्ना झंडी गड़ी दव लेखा नंजकम और इदिन ती पहले, बअनन ती पहले एंग्है नामे हिके प्रतिमा उराँव। बआ गे हूँ मोदर की किरकिरा चान। और हाँ तो अमीन बबस गही एड़पा नू एकासे झंडा गड़ी नंजकम। एन्नेम इन्ना मधे पद्दा नू, मधे पद्दा नू इन्ना एकासे इन्ना चितरंजन ददस मधे धरती नू इन्ना बरचस आस गही एक कोरचा अन्नेम इन्ना मधे पद्दन ता आदिवासी कुँड़ुख़ारिन धीरे धीरे ओन्टे ओन्टे ननर की इन्ना चाला आयो धर्मे बबस धर्म ददस गही कत्थन, बोली, बच्चन, होरमिन मेंजस, मेंजा चाला आयो, और दव लेखा मधे पद्दन इन्ना परकट मंजा। नम्है धर्म ददस गही आशीष दुआ, शक्ति कुठन ती आशीष दुआ, दव लेखा बरचा और एकासे झंडा परकट मंजा। अन्नेम इन्ना धीरे धीरे चाला आयो ख़ोंड़आ लगी और चाला आयो बआ लगी कि हे बेटी, एन्नेम इन्ना नम्है इन्ना चितरंजन ददस आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा गही नामे इन्ना एन इन्ना चुंचकी रएन बेटी, और ई नामे और ई सत गही डहरे नू एकना गे इन्ना प्रयास नने, इन्ना सत गही डहरे नू कालोर कभी मल बेडरओर। अन्ने लेखल इन्ना ई नामे इन्ना चुनआर की इन्ना तइकी रएन, से ले ई नामे नू इन्ना आशीष और दुआ दव लेखा ख़क्खरओ बअर की इन्ना तेंगा लक्की रई आयो। इन्ना संगठन तो इन्ना बहुत सारा संगठन रई, लेकिन होरमी संगठन ता धर्म अगुवा गर लोभ नू लालच नू और इन्ना होरमी तरा चइल केरका रअनय, से ले इन्ना चितरंजन ददसिन दव लेखा इन्ना होरमरिन खोजा बेटा बअर की इन्ना चाला आयो इन्ना जगबआ लक्की रएन। इन्ना चितरंजन ददसिन बाचा चाला आयो कि हे बेटा, इन्ना नीन गिरता परता आलारिन होरमरिन समटआ, इन्ना एक अमीर रओर, चाहे गरीब रओर, होरमरिन ओन जुट नना, और इन्ना एकअम हूँ निंगन दुख बरओ, दर्द बरओ, अन्नु हूँ नलख नना, निंगा गे एन साथ चिओन बअर की इन्ना चाला आयो इन्ना नम्है धर्म अगुवा चितरंजन ददसिन बआ लक्की रई। से ले इन्ना नम्है धर्म ददस इन्ना एकअम इन्ना निंदा सिकैत बरआ लगी, इन्ना बहुत मुसीबत बरआ लगी, अन्नु हूँ इन्ना होरमिन इन्ना ख़ोख़ा ननर की इन्ना धर्म गही समाज गही नलख नना लगदस और पद्दा पद्दा बरअर की धर्म कत्थन तेंगा लगदस, धर्म दईगर गे इन्ना साहस चिआ लगदस। इन्ना धर्म दईगर गे इन्ना पद्दा नू बहुत इन्ना मुसीबत और दिक्कत बरआ लगी कि इन्ना धर्म इन्ना चाला सेवा नना गे, पूजा नना गे, इन्ना पद्दा पद्दा नू धर्म दईगर एल्चा हूँ लगनय, इन्ना दुख तकलीफ तरु इन्ना चीख़ा ओलख़ा लगनय, लेकिन चाला टोंका इन्ना काला गे इन्ना एल्चा लगनय, सेवा पूजा नना गे चाला आयो गे इन्ना एल्चा लगनय, और इन्ना सेवा पूजा नना गे एल्चा लगनय, असन इन्ना चितरंजन ददस एकासे इजदस कादस, अन्नेम इन्ना पद्दन ता इन्ना ने हूँ एन्दर बआ पोलनय, और एकासे इन्ना नम्है चितरंजन ददस बरदस, अन्नेम इन्ना होरमय धर्म दईगर गही साहस बढ़रआ लगी, और नम्है धर्म परदा लगी, और इन्ना एकासे चितरंजन ददस इन्ना समाज गही 2 साल ती इन्ना नलख नना हेलरस, अन्नेम इन्ना चित्र लेखा इन्ना चाला आयो इन्ना दीवाल नू पछरी नू, काठ नू, कोरवा नू, हुरमी गुसन इन्ना चाला आयो परछाई गही रूपी नू इन्ना बरआ बरअर की तेंगा लगदस कि इन्ना सत गही डहरी नू इन्ना चितरंजन ददस एका लगदस बेटी, इन्ना दव लेखा साथ और सहारा चिए, इन्ना सच्चाई गही डहरेन और इन्ना चिन्ना गही इन्ना प्रयास नने, एका धरम अगुवस इन्ना सही रअदस और इन्ना एका धरम अगुवस गलत रअदस, अदिन चिन्हे, इन्ना बोलिन ती, बच्चन ती, इन्ना हुरमिन ती इन्ना चिन्हे, इन्ना दव लेखा इन्ना हनी नने, बअर की इन्ना चाला आयो तेंगा लगी रई, और एन्नेम नमन इन्ना एरना रई, सोचना रई, और इन्ना सत गही डहरी नू बरना रई, और इन्ना नमन इन्ना सही नू इन्ना नम्है चितरंजन ददस बअदस कि एका धरम अगुवागर गही ख़ोख़ा नू मल्ला काना, इन्ना चाला आयो धर्मेस गही धरती आयो गही ख़ोख़ा नू ने इन्ना एका इन्ना आदिवासी कुँड़ुख़र बरओर, और इन्ना कभी मल ठकरओर, बअर की बअदस। सही नू इन्ना चाला आयो धर्मेस गही इन्ना ख़ोख़ा नू बरओत, इन्ना आलर गही ख़ोख़ा नू मल कालोत, तो कभी इन्ना मल ठकरओत। एन्ने लेखन इन्ना चितरंजन ददस तंग्है जियन ता कत्थन इन्ना होरमी गुसन काला काला की बीजा लगदस। तो एन्नेम इन्ना होरमारिन इन्ना दव लेखा इन्ना ददस गही संगे चिअना रई, और इन्ना नम्है इन्ना समाज नू बहुत इन्ना दुख और परेशान बरआ लगी रई। नम्है इन्ना समाज नू नम्है धरम बहिनगर अगर चाला टोंका कानय, इन्ना धर्म सेवा पूजा नन्नय, तो इन्ना नम्है कुँड़ुख़य, आदिवासी कुँड़ुख़ दिम, नम्है कुँड़ुख़य दिम, इन्ना रोक चेक नन्नय कि नम्है मुक्कैरिन, धरम आयोगारिन, चाला टोंका मल्ला काना, बअर की इन्ना दबाव चिआ हेलरनय, से ले इन्ना नम्है आयो बाबा इन्ना एल्चनय कानय, और इन्ना मजबूरी चलते इन्ना नन्नर गही समाज नू चल कानय, से ले इन्ना होरमी पद्दन ता आयो बाबा भाई बहिन, चाहे इन्ना पद्दन ता एकअम कोहा इन्ना दादागर रअनय, चाहे इन्ना पहान पुजार बाबा महतो गारी, होरमय ती इन्ना अर्जी ननेन, बिनती ननेन, होरमी पद्दन ता पहान पुजार बाबागर गने, इन्ना कभी इन्ना धरम आयोगर गही मइय्याँ, इन्ना हन्नी मल बरना चाही कि इन्ना नम्है इन्ना मुक्करिन चाला मल्ला काना, आर इन्ना अपने से चाला मल कानर, इन्ना चाला आयो चाला टोंका लेके काली, से ले इन्ना शक्ति चिई, और होरमी चीज इन्ना तिंगी, तब इन्ना नम्है धरम आयोगर इन्ना चाला टोंका कानय, अगर इन्ना चाला टोंका इन्ना कालोर और दव लेखा आयो हेद्दे इन्ना भीख नेओर, आशीष और दुआ नेओर, चीख़ोर, अपन जियन ता दुखन इन्ना तेंगोर, तो होरमारिन इन्ना दव लेखा इन्ना चाला टोंका नू चाला आयो इन्ना शक्ति चिओ, इन्ना मादे धरती इन्ना चाला आयो, एका लेखा इन्ना नम्है इन्ना आदिवासी कुँड़ुख़रिन मादे पद्दन इन्ना जागरूक नना लगी। से ले इन्ना दव लेखा इन्ना चाला टोंका नू इन्ना काले और इन्ना होरमारिन इन्ना दव लेखा आशीष और दुआ चिओ चाला आयो। हाँ, तो होरमी पद्दन ता आयो बाबा और भाई बहिन, एन्नेम इन्ना और ई समाज नू बरे और एन्ने एन्ने जगह नू और ई सभा नू बरओर और दू कत्था कछनखरओर, आयो हेद्दे बरअर की अपन जियन ता दुखन कछनखरओर, एकअम इन्ना अपन एड़पा पल्लिन ता कत्थन कछनखरओर, इयन ती इन्ना होरमय गे इन्ना साहस बढ़रओ, हिम्मत बढ़रओ, इन्ना नम्है कुँड़ुख़य एन्नेम इन्ना होरमी गुसन इल्चका रअनय और होरमी गुसन इन्ना ख़ोख़ा ख़ोख़ा मन्नय, से ले इन्ना बरअर की दव लेखा इन्ना संदेश चिअय और इन्ना कभी इन्ना अमके एल्चा और इन्ना अपन जियन ता दुखन तेंगके, अपन एड़पन ता कत्थन तेंगके। हाँ, तो नम्है इन्ना आदिवासी सत प्रकृति सरना धाम प्रार्थना सभा, ई नम्है ओन्टे संगठन, जे इन्ना नया संगठन कुल्लरकी रई, बंचकी रई। और ईद हूँ इन्ना आयो गे तिंका बैनर हेके, और ई बैनर गे इन्ना एकसन एकसन इन्ना आदिवासी सत प्रकृति सरना धाम प्रार्थना सभा, ई बैनर एकसन एकसन लग्गा लगी, असन इन्ना और आ पद्दा नू होरमी गुसन इन्ना आशीष और दुआ का लगी। और इन्ना ई बैनर और ई नामे इन्ना चितरंजन ददस अपने से मल कमचका रअदस। इन्ना चाला आयो धर्मेस आवाज चिआ लग हेलरर कि हे बेटा इन्ना नीन इन्ना समाज गही नलख नना लगदय, एकासे इन्ना 24 साल इन्ना, 24 साल इन्ना देश गही रक्षा नना की बरचकय, देश गही इन्ना सेवा नना की बरचकय, अन्नेम इन्ना समाज गही नलख नना बअर की इन्ना चाला आयो आवाज चिआ हेलरा और एन्नेम इन्ना चितरंजन ददस समाज गही एकासे नलख नना लगदस। अन्नेम इन्ना चाला आयो चाल चिच्चा, धर्मे बबस इन्ना चंदो बीड़ी लेख इन्ना आवाज चिच्चस, हे बेटा, नीन इन्ना दव लेखा इन्ना नलख नना लगदय, आज अदी गही साथ साथ नू इन्ना पुना टीम हूँ कमआ बअर की इन्ना नामे तिंकर रअदस। अदी गही नामे हिके आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा। और एन्नेम इन्ना होरमी पद्दा नू ई बैनरन लगबाना गही प्रयास ननके, काहे कि नम्है धर्म अगुवास एड़पा पल्ली आयो बाबा होरमारिन इन्ना अम्बा अम्बा की नम्है धर्म कत्थन, दव कत्थन, धर्म डहरेन एदआ गे बरआ लगदस। एकअम हूँ इन्ना दुख रई, तकलीफ रई, होरमर इन्ना तेंगके अपन जियन ता दुखन इन्ना एका बारी बओर आ बारिम इन्ना ददस चइल बरोस। तो इवंदम बअर की एन जय धर्मे नने।